आगोनी हो चैत के महीना में चैत के महीना में हम अमृता दीक्षित वाह रउआ सबके माटी के खाटी चीज सुनावे जा रहे बानी। माटी के चीज रउआ सुनाई। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा कि रउआ सबके ई जरूर पसंद आई। एकदम रउआ हिट बानी असो के चैत में। रामा सोना हो बरसा के ओ का भइल हो खजानवा कैसन खजाना रहे विपत्ति लगौनी ए रामा लिहाले सजनवा ज्यादा तो सब आंगे नु हवे चैते में कई के गवनवा से न बोलो हो गई चैते